लाहौर समेत पंजाब के मैदानी इलाकों में शदीद धुंध ने डेरे डाल लिए। हद निगाह में कमी के बायस मोटरवे मुतादिद मकामात से बंद। लाहौर सियालकोट मोटरवे M11 को बंद कर दिया गया। M3 लाहौर से सोमंदरी, M2 लाहौर से कोट मोमिन तक बंद कर दी गई। हुकाम की शहरियों को गैर ज़रूरी सफ़र से गुरेज करने की हिदायत। फोग लाइट्स और एहतियाती तदाबीर इख्तियार करने का भी कह दिया। मुल्क के बेशतर इलाकों में सर्दी की शिद्दत में इजाफा। पंजाब के कई शहरों में बारिश के बाद दर्जा हरारत मजीद गिर गया। गिलगित बल्तिस्तान में बर्फबारी, आबशारे और नदी नाले जम गए। मरी में बर्फबारी का सिलसिला वक्फे से जारी। सयाहों की बड़ी तादाद उमड़ आई। महकमे मौसमियात की अगले हफ्ते सर्दी बढ़ने की पेशगोई। गुजरात, सियालकोट समेत मुख्तलिफ अजला में बारिशों का सिलसिला जारी रहने की तवक्को। नून लीग एक तरफा फैसले करने के लिए अक्सरियत नहीं रखती। कामयाबी से हुकूमत करने के लिए फैसले इत्तफाक राय से करना होंगे। बिलावल भुट्टो जरदारी बरस पड़े, कहते हैं नून लीग समझती है कि उनके पास 2/3 अक्सरियत है और इन्हें पूछने की ज़रूरत नहीं। चेयरमैन पीपल्स पार्टी की सखर में प्रेस कॉन्फ्रेंस, कहा मुआहदे के तहत नून लीग के वज़ीर आज़म को वोट दिया मगर पीपल्स पार्टी से वादे पूरे नहीं किए। इनकी सियासत मोटरवे से शुरू होकर मेट्रो पर ख़त्म हो जाती है। नहरें निकालने का यकतरफा फैसला नाकाम होगा। उम्मीद है बातचीत से सूबों के खदशात को दूर किया जाएगा। सीख गया हूँ कि हुकूमत से काम कैसे निकलवाना है। बिलावल ने कहा कि हुकूमत की मुज़ाकरात की कोशिशों का खैर मख्तम करते हैं। पाकिस्तान के मफादात सियासी मामलात से बालातर हैं। PTI क़यादत को संगीन सवालों के जवाब देना होंगे। कहा कि हुकूमत कभी इंटरनेट स्लो होने का कहती है, कभी तार कट जाने का कह दिया जाता है। समंदर में ऐसी कौन सी मछलियाँ हैं जो सिर्फ पाकिस्तान की केबल काट देती हैं। रिस्पांस नहीं मिलता था, बल्कि बदतमीजी के साथ रिस्पांस दिया जाता था। ये 15 दिन में क्या कोई नुस्खा जो है सामने आया, क्या कुछ तवीज आया है, ये मुज़ाकरात क्यों हो रहे? मैं मुज़ाकरात के खिलाफ नहीं हूँ। अगर मैं कोई क़यासराई करूंगा तो हो सकता है इस प्रोसेस को नुकसान पहुंचे। मुज़ाकरात करें, जरूर करें, अल्लाह ताला कामयाब करे, लेकिन ख्याल रखिए और रोले ना जाइए किधर। एक बंदा बता दे जिंदगी में किस रिश्ते की उसने वफा की है, वो बंदों को इस्तेमाल करते हैं। पहले कहते थे गुलामी नामंजूर, अब गुलामी 100 बार मंजूर। 15 रोज में ऐसा कौन सा तवीज़ आ गया या मुज़ाकरात पर राजी हो गए। अल्लाह करे मुज़ाकरात कामयाब हों, लेकिन ख्याल रखना रुल ना जाना। वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ का सेमिनार से खिताब, कहा कि मुज़ाकरात का मुखालिफ नहीं मगर मुझे मुज़ाकराती अमल के करीब भी नहीं आने दिया गया। जब भी मुज़ाकरात का कहा बदतमीजी के साथ जवाब आया। कोई बता दे जिंदगी में उसने किसी एक शख्स या रिश्ते से वफा की हो। पीपल्स पार्टी के साथ कभी खड़ाक होता है, लेकिन हमने मिसाक जमहूरियत का लिहाज रखा हुआ है। कहा कि बंदा कैद में हो, मुश्किलात में घिरा हो, मुज़ाकरात की बात करे तो थोड़ा सा ख्याल करना चाहिए। किसी सियासतदान ने अमेरिका के तरले नहीं किए। ये पहला सियासतदान है जो अमेरिका की मिन्नतें कर रहा है। तलखियाँ अपनी जगह, लेकिन बातचीत ज़रूर होनी चाहिए। शहबाज शरीफ ने नवाज शरीफ से मुशावरत के बाद मुज़ाकराती कमेटी बनाई है। पाकिस्तान पर पाबंदियों की बात करने वाले पाकिस्तानी नहीं हैं। स्पीकर कौमी असम्बली अयाज सादिक का सेमिनार से खिताब, कहा कि हम लोग 9 मई का जिक्र करने से कतराते हैं। 9 मई को वो किया गया जो भारत की फौज भी ना कर सकी। क्या पहली दफ़ा मिलिट्री कोर्ट से सजाएं हुई हैं? बाहर बैठ कर ट्वीट करने वालों ने क्या कभी कश्मीर और गजा पर बात की है? मुआशरे को ऐसे लोगों का बाइकआउट करना चाहिए। स्पीकर कौमी असम्बली ने कहा कि जिस जमात ने पूरे 4 साल बात करने से इनकार किया, उन्होंने मुझसे अपील की। वतन अजीज़ के लिए जानें कुर्बान करने वाले सिपाही और हवलदारों पर फ़ख्र है। खुशी है मुझे हवलदार का लक़ब दिया गया। मेरे तो रगों पैर में खून में पॉलिटिक्स है। मैं सियासत के बगैर रह ही नहीं सकता। मैं इस नतीजे पे पहुंच चुका हूं कि पाकिस्तान रिमोट कंट्रोल जमहूरियत से आगे नहीं बढ़ सकती। 3 किस्में हैं। एक तो वो है जो फौजी कंट्रोल है, एक है जब लीडरशिप बादशाह बन जाती है, मैं उसे जमहूरियत नहीं मानता, और तीसरी जमहूरियत वो है जब चंद जज चैम्बर में ये बैठ के फैसला करते हैं कि मुल्क इस तरह चलेगा, ये लीड करेगा, ये जेल जाएगा और इसको अगला हुक्मरान बनना है। जो आता वो कहता मैं अकेले कूल लूं, मुल्क मेरी मर्जी से चलेगा। इन मज़ाकरात से कौम को तवक्कुआत बन रही हैं, उसके अंदर से कोई ना कोई रास्ता निकलेगा।
خواجہ سعد رفیق نے سیاسی بحران کے حل کے لیے قومی کمیٹی بنانے کی تجویز دے دی. کہتے ہیں مولانا فضل الرحمان, حافظ نعیم الرحمان, شاہد خاقان عباسی, ڈاکٹر مالک بلوچ, آفتاب خان شیرپا, پیر پگاڑا, چودھری نثار علی خان سمیت دیگر سٹیک ہولڈرز کو کمیٹی کا حصہ بنانا چاہیے. خواجہ رفیق کی برسی کی تقریب سے خطاب, کہا کہ توقع ہے مذاکرات سنجیدہ ہوں گے اور کوئی حل نکل آئے گا. کسی کی سیاست کو دفن نہیں کیا جا سکتا. پاکستان ریموٹ کنٹرول جمہوریت سے آگے نہیں چل سکتا. ہر آنے والا کہتا ہے کہ اس کی مرضی چلے. ملک آپس کی دھینگا کشتی میں گھرا ہوا ہے. آج جس مقام پر کھڑے ہیں اس کے ذمہ دار بانی پی ٹی آئی اور ثاقب نثار ہیں. ان ناموں میں میاں نواز شریف کا نام ہونا چاہیے, خان صاحب کا نام بھی ہونا چاہیے, اور ان ناموں میں آصف علی زرداری صاحب کا بھی نام ہونا چاہیے. یہ لوگ بیٹھ جائیں. اگر آج کی بات کسی کو تسلیم کروانا جو ہے درکار ہے, تو کل کی جو بات ہے اسے بھی تسلیم کر لیا جائے. وزیر اعظم کے مشیر رانا ثناءاللہ نے خواجہ سعد رفیق کی قومی کمیٹی کے قیام کی حمایت کر دی. کمیٹی میں نواز شریف, آصف علی زرداری, بانی پی ٹی آئی کو بھی شامل کرنے کی تجویز بھی دے ڈالی. خواجہ محمد رفیق کی برسی کی تقریب سے خطاب کرتے ہوئے کہا, ہم خلوص دل سے مذاکرات کی کامیابی چاہتے ہیں. سیاستدانوں کو بیٹھ کر بات کرنی چاہیے. 70 سال کا بحران 70 دنوں میں ختم ہو سکتا ہے. سیاستدانوں کو مذاکرات سے پہلے غلطیوں اور کوتاہیوں کو تسلیم کرنا چاہیے. مذاکراتی کمیٹی کے ارکان صرف اداکار ہیں, پروڈیوسر اور ہدایتکار خواجہ سعد رفیق ہیں. معیشت کی مضبوطی کے لیے سیاسی استحکام ضروری ہے. مسائل کے حل کے لیے سیاسی بیٹھک ہونی چاہیے. وفاقی وزیر اطلاعات عطا تارڑ کی گجرانوالہ میں میڈیا سے گفتگو. بولے اپوزیشن کے ساتھ مذاکرات نیک نیتی سے چل رہے ہیں. یہ نہیں ہو سکتا 9 مئی کے واقعات بھول جائیں. ماسٹر مائنڈ کے خلاف کیس آگے بڑھنا چاہیے. کامیابی اور ناکامی اس کی ذمہ دار کون ہوگی؟ وہ یہ جو ایک حکومت برائے نام حکومت ہے جس نے کہ ایک ایسا سیاسی عدم استحکام ملک میں لائے ہیں جس سے کہ نہ صرف ہماری اکانومی, ہماری معیشت تباہ ہوئی ہے, ہو رہی ہے, لوگ بے روزگار ہو رہے ہیں, لوگ ملک سے جا رہے ہیں, اور یہ تاثر دینے کی کوشش کی جا رہی ہے کہ سب کچھ اچھا ہو گیا ہے. احتجاج ہمارا آئینی حق ہے. ہر مسئلے کا حل مذاکرات میں ہی ہے. بانی اپنے لیے کوئی ریلیف نہیں ڈھونڈ رہے, وہ اصولی موقف اور عوام کے لیے جیل میں ہے. سینٹ میں اپوزیشن لیڈر شبلی فراز کی پریس کانفرنس, کہا کہ ملک آئین کی بنیاد پر چلنا چاہیے مگر یہاں پک اینڈ چوز ہوتا ہے. ہماری سیاست کا مرکز قانون کی حکمرانی ہے. ہماری جد و جہد اسی دائرے میں ہوگی. عدالتوں سے انصاف کی توقع رکھتے ہیں. بانی پی ٹی آئی ملنا چاہیں گے تو سوچ سمجھ کر فیصلہ کروں گا. ابھی مجھے باضابطہ کوئی پیغام نہیں ملا. مولانا فضل الرحمان کی صحافیوں سے گفتگو, کہا کہ عام انتخابات میں ہمیں لیول پلینگ فیلڈ نہ ملنے کا گلہ برقرار ہے. 26ویں ترمیم میں شخصیت کے بجائے اداروں کی مضبوطی کو مقدم رکھا. مدارس رجسٹریشن پر طے معاملات کو خواہ چھیڑا گیا. خیبر پختونخوا میں حکومت کے رٹ نظر نہیں آ رہی. صدر آصف علی زرداری کا سکھر میں عالمی معیار کا ہسپتال بنانے پر ڈاکٹر عاصم کو خراج تحسین. کہا حیدرآباد میں ہسپتال کی تعمیر کے لیے اپنی ذاتی زمین وقف کی, وہاں بھی ڈاکٹر عاصم سے ہسپتال بنوائیں گے. سکھر کی خدمت ایسے کریں گے جیسے دیگر شہروں کی کرتے رہے ہیں. یونیورسٹی بنانے کے اخراجات سندھ حکومت ادا کرے گی. روہری کینال کو پختہ کیا جا رہا ہے. سالانہ بنیادوں پر 15 ارب روپے خرچ ہوں گے. کرم میں قیام امن کی کوششیں کامیاب. گرینڈ جرگے میں معاہدہ طے پا گیا. فریقین نے دستخط کر دیے. معاہدے کے مطابق اسلحے کے استعمال پر جرمانہ ہوگا. 2008 کے مری معاہدے پر عمل کیا جائے گا. فریقین کو اسلحہ حکومت کو جمع کروانا پڑے گا. بیرسٹر سیف کے مطابق حکومت نے معاہدے میں ثالثی کا کردار ادا کیا. سڑک جلد کھول دی جائے گی. چوکیاں اور موبائل یونٹ قائم کیے جا رہے ہیں. ٹاسک فورس میں 400 تربیت یافتہ پولیس اہلکار بھرتی ہوں گے.
वफाकी वज़ीर तवानाई अवैस लखारी ने मौसम गर्मा से कबल बिजली की कीमतों में मजीद कमी की नवीद सुना दी। प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए कहा कि बानी पीटीआई ने IPPs को ऑडिट से बचाया। हराम खोरों के कहने पर IPPs को फॉरेंसिक ऑडिट से छूट दी गई। पीटीआई हुकूमत के फॉर्मूलों पर चलते तो अगले 10 साल अवाम बिजली की इजाफी कीमत अदा करते। हमने अगले 4 साल में अवाम को बिजली सेक्टर की मुश्किलात से निकालना है। पाकिस्तान को खत्ते में सबसे सस्ती बिजली फराहम करने वाला मुल्क बनाएंगे। बिजली की तकसीम कारी के निज़ाम की निजकारी की जा रही है। 2025 में बिजली की खरीदो फरोख्त हुकूमत की जिम्मेदारी नहीं रहेगी। बिजली की ओवर बिलिंग किसी सूरत कबूल नहीं, मुलविस अफसरों के खिलाफ सख्त कार्रवाई होगी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ का बिजली की तकसीम कर कंपनियों की कारकर्दगी के हवाले से इजलास से खिताब। कहा कि स्मार्ट मीटर की तनसीब का काम जल्द अज जल्द मुकम्मल किया जाए ताकि बिलिंग के निज़ाम में शफाफियत लाई जा सके। बिजली तकसीम कर कंपनियों में अफरादी क़ुव्वत की भर्ती मेरिट पर की जाए। भर्तियों के अमल में शफाफियत पर कोई कोताही बर्दाश्त नहीं की जाएगी। वज़ीर आज़म का बिजली तकसीम कर कंपनियों के चीफ एग्जीक्यूटिव अफसरान की तैनाती के अमल में सुस्त रवि पर तशवीश का इजहार।